साहुनं अथे धाये मते, वासः न, वासः नयाः छुं जुइ मखु धालं नं जिं वासः नयेगु इच्छा मयाना। प्वाः स्याःगु धाःसा झन बढे जुयावल। क्रमशः रोग बढे जुजुं द्यः तुइगु बखतय् जि सित। अनं थन जन्म जुल। व हे अर्ध उपोसथ व्रत पालन याना वइगु पुण्यया प्रभावं थुगु दिव्य सुख सम्पत्ति लाभ जूगु जुल धकाः धयाः हानं अनाथपिण्डक महाजनं बुद्ध धर्म संघया प्रति श्रद्धा तयाच्वंगु खँ नं फुक्कं कन। थ्व खँ न्यनाः तपस्वीपिं खुसि प्रसन्न जुयाः न्यासः तपस्वीपिं दनाः ल्हाः बिन्ति यानाः थथे न्यन, भो देवता, छःपिन्सं बुद्ध धया बिज्याना ला? देवतां धाल, आर्यपिं खः, जिं बुद्ध धयाच्वना। तपस्वीपिन्सं, भो देवता, छःपिन्सं बुद्ध धया बिज्याना ला धकाः स्वकः तक न्यन। देवतां नं स्वकः तकं खः धकाः लिसः बिल। अन तपस्वीपिन्सं, भो देवता, संसारय् बुद्ध शब्द धइगु तसकं दुर्लभ खः। सलंसः कल्प तक जन्म कयाः नं न्यने मखंगु बुद्ध शब्द थौं छलपोलं न्यंका बिज्यात धकाः धयाः देवतायात आपालं प्रशंसा यात। अन अन्तेवासिकपिन्सं, आचार्य नु, आः झीपिं सकलें वसपोल शास्ताया शरणय् वने धकाः धाल। गुम्हेस्यां धाल, हे मस्त, आसे, झीत इपिं स्वम्ह साहुपिन्सं आपालं उपकार यानातःगु दु। उकिं कन्हय् झीपिं अन वनाः इपिं स्वम्ह साहुपिन्त नं थ्व खँ कने। कन्हय् खुन्हु तपस्वीपिं सकलें कोसम्बिनी वल। थुकी साहुपिं नं वर्षावासया निंतिं वसपोलपिं थौंकन्हय् थ्यंकः बिज्याइ धकाः थुकी थ्यंक लँ स्वः वयाच्वन। धात्थें तपस्वीपिं नं उखुन्हु हे थ्यंकः बिज्यात। साहुपिं खनेवं खुसि प्रसन्न जुयाः छेँय् ब्वना यंकाः याःगु भोजनादि आदि प्रदान यानाः कुशल वार्ता यात। तपस्वीपिन्सं भोजन धुनेवं साहुपिन्त धाल, साहुपिं, जिपिं आः वनेत्यना। साहुपिन्सं धाल, भन्ते, छाय् गन बिज्यायेगु? वर्षावास थन हे च्वनाः बिज्यायेगु मखु ला? तपस्वीपिन्सं धाल, साहुपिं, लोकय् बुद्ध धर्म व संघ उत्पन्न जुल, जिपिं वसपोल तथागतया शरणय् वनेत्यना। साहुपिन्सं धाल, भन्ते, अय्सा जिपिं नं वये, जिमित नं ब्वना यंका बिज्याहुँ। तपस्वीं धाल, साहुपिं, छिकपिन्त ब्वना यंकाच्वन धायेवं जिमित प्रपञ्च थें जुइ। उकिं छिकपिं लिपा बुलुं झासँ, जिपिं वनाच्वने। थथे धयाः तपस्वीपिं श्रावस्ती स्वया बिज्यात। क्रमशः श्रावस्ती थ्यंसेंलि गन सम्यक सम्बुद्ध बिज्यानाच्वंगु खः, अन बिज्यानाः वसपोलयात वन्दना यानाः छखे फ्यतुत। तथागतं इमित अनुपूर्वी कथा अर्थात् दान, शील व भावनाया खँ छसिकथं उपदेश याना बिज्यात। उपदेशया अन्तिमय् सकसिनं पट्टिसम्भिदा सहित अर्हत फल प्राप्त याना काल। अले इमिसं तथागतयाके प्रव्रज्या फ्वन। तथागतं यत्थ भिक्खवोति धकाः धाये मात्रं इपिं सकसितं ऋद्धिमय पात्र चीवर प्राप्त जुल। थुकथं इपिं फुक्कं ऐहिकभावं भिक्षु जूपिं जुल। थुकी स्वम्ह साहुपिं नं म्हतिं म्हतिं 500 गाडाय् जाय्‌क जाकि, घ्यः, कस्ति व साखः आदि दान यायेगु वस्तु तयाः श्रावस्ती स्वयाः वन। श्रावस्ती थ्यंसेंलि गन जेतवन विहार दुगु खः, अन वनाः भगवान बुद्धयात वन्दना यानाः छखे फ्यतुत। भगवान बुद्धं इमित नं अनुपूर्वीय कथा धर्म उपदेश याना बिज्यात। वसपोलयागु उपदेश न्यनाः इपिं स्वम्ह साहुपिं नं श्रोतापत्ति लाभ जूपिं जुल। अले इपिं स्वम्ह साहुपिं नं अन हे च्वनाः वासयंक महादान प्रदान यानाः भगवान बुद्धयात कोसम्बी बिज्याकेगु निंतिं प्रार्थना यात। भगवान बुद्धं इमिगु निमन्त्रणा स्वीकार यानाः थथे धया बिज्यात, साहुपिं, तथागतपिं न्ह्याबलें शून्यागारय् च्वनेगु मन याइ। साहुपिन्सं धाल, भन्ते, जिमिसं थुल, आः जिपिं वने, लिपा ई जुल कि सूचना छ्वया हये, अबलय् छलपोल बिज्याहुँ धकाः धयाः प्रार्थना यानाः स्वम्ह साहुपिं नं कोसम्बी लिहां वल। कोसम्बी थ्यंसेंलि यथोचितगु थाय् मालाः स्वम्हय्‌सिनं म्हतिं छगू छगू विहार दय्‌कल। घोषकं घोषिताराम, कुक्कुटं कुक्कुटाराम, पावारिकं पावारिकाराम, थुगु प्रकारं स्वम्हय्‌सिनं स्वंगू विहार दय्‌के धुसेंलि भगवान बुद्धयात वर्षावासया निंतिं सूचना छ्वत। भगवान बुद्धं उखे समाचार वयेवं भिक्षु महासंघपिं सकलें ब्वनाः कोसम्बी बिज्यात। साहुपिन्सं नं तथागत बिज्यात धइगु समाचार न्यनेवं तापाक तक वनाः लँ स्वनाः महान सत्कारपूर्वक विहारय् बिज्याकल। भगवान बुद्ध स्वम्ह साहुपिनिगु विहारय् छन्हु छन्हु यानाः च्वना बिज्यात। गुखुन्हु गुम्हय्‌सिगु विहारय् च्वना बिज्यात, उखुन्हु उम्ह साहुया छेँय् भोजन याः बिज्याइगु जुल। स्वम्ह साहुपिन्थाय् नं जाथुइम्ह जासुवाः सुमन मालाकार खः। छन्हु सुमन मालाकारया मनय् थःम्हं नं भोजन याकेगु मन वन। उकिं साहुपिन्त धाल, साहु, जिं नं छकः भोजन याकेगु मतिइ वल, जितः नं छकः पाः बिया बिज्याहुँ। साहुपिन्सं नं, ज्यू, छं गबलय् याकेगु इच्छा दु, उबलय् याके फु धकाः वचन बिल। सुमन मालाकारं नं कन्हय्‌सिगु निंतिं भोजन ठिक यात। जुजुं श्यामावतीयात धकाः स्वां खर्चया निंतिं न्हिं 8 तका लुँ दां बियातःगु खः। उकिं स्वां न्यायेत वनीम्ह खुज्जतरा खः। थौं नं खुज्जतरा सुमन मालाकारथाय् स्वां न्यायेत वन। उखुन्हु सुमन मालाकारं धाल, खुज्जतरा, छ पलख लँ च्वँ। थौं जिं बुद्ध प्रमुखं भिक्षु संघपिन्त निमन्त्रणा यानातयागु दु। वसपोल तथागतयात पुजा याये, अले छं ल्यं दुगु स्वां ज्वना हुँ। बरु छं नं न्ह्याःसा थन जिमित छुं भतिचा मदत या। हानं उपदेश नं न्यँ धकाः धाल। अन सुमनं बुद्ध प्रमुखं भिक्षु संघपिन्त भोजन दान प्रदान यात। भोजन धुनेवं नु चाय्‌काः दान अनुमोदन याये निम्तिं सुमनं तथागतयागु पात्र काल। तथागतं दान अनुमोदन यानाः धर्मदेशना याना बिज्यात। तथागतं ब्यूगु उपदेश न्यनाः खुज्जतरा श्रोतापत्ति जुल। वं अले प्रतिज्ञा यात, थौंनिसें जिं हिंसा याये मखु, खुँज्या याये मखु, व्यभिचार याये मखु, झुठ खँ ल्हाये मखु, अले थ्वँ त्वने मखु। थुपिं फुक्कं त्वःताः जि सदाचारी जुइ। वं न्हापा प्यतका दां म्हिचाय् तयाः केवल प्यतका दांया जक स्वां न्यानाः यंकीगु खः। थौं वं दां लवः मकासे च्यातका दांया तुं स्वां ज्वनावन। उकिं थौं स्वां यक्व खंगुलिं श्यामावतीं न्यन, मय्‌जु खुज्जुतरा, थौं स्वां यक्व खने दु। थौं जुजु खुसि जुयाः स्वां न्यायेत खर्च यक्व बिल ला कि छु? खुज्जुतरां धाल, आर्य श्यामावती, मखु, न्हापा गुलि बियातःगु खः, थौं नं उलि हे जक ब्यूगु खः। श्यामावतीं धाल, खुज्जुतरा, अले थौं छाय् ले स्वां यक्व दु? खुज्जुतरां धाल, आर्य, छाय्‌धाःसा न्हापा जिं बच्छि ध्यबा थःत कयाः बच्छि दांया जक स्वां न्याना हयागु खः। थौं जिं भगवान बुद्धया उपदेश न्यनाः खुइ मत्यः धयागु सीका। उकिं गुलि दां दुगु खः, उलि फुक्कयां स्वां न्याना ज्वना वया। उकिं स्वां यक्व दुगु खः। श्यामावतीं नं, ए दुष्ट भतिं, आम दां छं थये दइ मखु, आम छं थयातयागु दां फुक्क थन हति धकाः छसः हे मधासे, मय्‌जु, छं गुगु धर्म अमृत पान याना वःगु खः, उगु धर्म अमृत पान जिमित नं कँ धकाः धाल। खुज्जुतरा छकलं परिवर्तन जूगु खनाः श्यामावती छक्क परे जुयाः वं नं बुद्धया चरणय् छ्यं क्वछुकाः मतिइ तल। गुम्ह तथागतयागु उपदेशं मनूतय्‌गु जीवन थुलि याकनं परिवर्तन जू, उम्ह तथागतयागु चरणय् अवश्य नं छ्यं क्वछुकेमाः। खुज्जुतरां धाल, आर्य, छिकपिनि धर्म अमृत पान यायेगु इच्छा जूसा जितः मोछकनी ल्हुइकादिसँ। श्यामावतीं तुरन्त हे थःत धकाः हयातःगु 16 व सुगन्ध जल बियाः म्वःल्हुकाः हानं पर्सि सीत व गां न्ययेत राजसी वस्त्र निकू बिल। खुज्जुतरां उगु निकू वस्त्र कयाः छकुतिं पर्सि सित, छकुतिं गां न्यल। हानं ल्हातिं पंखा ज्वनाः धर्मासनय् फ्यतुनाः श्यामावती प्रमुखं 500 मिसातय्‌त बुद्ध लीला थें च्वंक धर्म व्याख्या यात। खुज्जुतरां कंगु उपदेश न्यनाः 500 मिसात सकलें श्रोतापत्ति जुल। अले इपिं सकसिनं खुज्जुतरायात धाल, मां खुज्जुतरा, थौंनिसें छं झ्यातुकुतुगु ज्या छुं नं याये मते। जिपिं सकसिया मां व आचार्य तयेँ च्वनाः न्हिथं विहारय् वनाः भगवान बुद्धया उपदेश न्यनाः जिमित कं वा धकाः मां व आचार्य थासय् तल। थनंनिसें खुज्जुतरा न्हिथं विहारय् वनाः भगवान बुद्धया उपदेश न्यँ न्यँ त्रिपिटक फुक्कं सय्‌काः त्रिपिटकधर जुल। अले बुद्धं आज्ञा जुया बिज्यात, भिक्षुपिं, जिम्ह श्राविका उपासिकापिं मध्ये बहुश्रुत धर्मधर धर्मकथितधर्मया खँ बांलाक थुइक कनीगुलिं अय्‌त दग्ग पद खुज्जुतरायात जुइ। धर्मधर धर्मकथित खुज्जुतराया खँ न्यँ न्यँ छन्हु श्यामावतीं धाल, मां खुज्जुतरा, जिमित नं तथागतयागु दर्शन यायेगु इच्छा जुल। जिमित नं तथागतया थासय् छकः ब्वना यंकि। जिमिसं नं पुष्प धूपं तथागतया पुजा याये। खुज्जुतरां धाल, आर्यपिं, राजकुल धयागु भयंकर खः। उकिं छिकपिं सुं नं याउँक पिहां वनीगु खँ ल्हाये मछिं। श्यामावतीं धाल, मां खुज्जुतरा, छु जिमिगु जीवन सितिं फुकेगु ला? जिमित विनाश याये मते। न्ह्याकथं याना जूसां बुद्ध पुजा छकः यायेगु प्रयत्न यानाब्यु। खुज्जुतरां धाल, आर्यपिं, यदि छिकपिनि बुद्ध पुजा यायेगु हे इच्छा जूसा गुकथं तथागत खने दइगु खः, उकथं थःथः च्वनागु क्वथाय् प्वाः छप्वाः छप्वाः खँ। भगवान बुद्ध भिक्षुपिं सकलें ब्वनाः घोषक, कुक्कुट, पावारिक स्वम्ह साहुपिन्थाय् नं भोजन यायेत बिज्याइगु बखतय् थ्व हे लँपुं बिज्याइ। अले छिकपिं सकसिनं उबलय् वसपोलयागु दर्शन व पुजा या धकाः स्यनाबिल। अले श्यामावतीपिन्सं क्वथा प्वाःपतिं ह्वः खनाः व हे ह्वतं बुद्धयागु पुजा याइगु जुल। छन्हु मागण्डी थःगु महलं पिहां वयाः उखें थुखें चाःहिलाः वःम्ह थें च्वंक याना वयाः श्यामावतीपिनिगु क्वथा प्वाःपतिं चाःचाःहिलाः स्वयाजुल। अले वं क्वथा प्वाःपतिं ह्वः खनातःगु खनाः न्यन, श्यामा, थ्व ह्वः छाय् खनातयागु? मागण्डीं भगवान बुद्धप्रति तं पिकयाः वसपोलयात आघात यायेगु मतिइ तयाच्वंगु दु धकाः इमिसं मस्यूगुलिं धाल, थ्व जिमिसं बुद्धयात वन्दना व बुद्ध पुजा यायेगु निंतिं दय्कातयागु खः। थ्व खँ न्यनेवं मागण्डीं मतिइ मतिइ, श्रमण गौतम थन वल का मखु ला? छिपिं नं वया श्राविकापिं जुइ धुन का मखा? आः स्वये का सुयात छु छु जुइ तिनि का धकाः तं प्वःचिनाः अनं पिहां वन। अनं जुजुयाथाय् वनाः धाल, महाराज, श्यामावतीपिनिगु कुचक्र सिल ला छःपिन्सं? इमि पिने मनू दु, इमिसं छिगु जीवन फुकी तिनि। तर थ्व खँय् जुजुं भतिचा हे पत्याः मयाः, छाय्कि श्यामावती उज्वःम्ह नैतिक पतनम्ह मिसा मखु धइगु जुजुया मनय् दु। तर मागण्डीं व हे खँ लिसा लिसा कयाच्वन। अथे नं जुजुं वास्ता मयाः। अले मागण्डीं धाल, महाराज, जिं धयाच्वनागु खँ छितः विश्वास मजूसा इपिं च्वनाच्वंथाय् छि हे वनाः स्वः झाःसां ज्यू। थथे धासेंलि जुजु स्वयं थः वनाः स्वः वन। क्वथाय् ह्वः खनातःगु खनेवं न्यन, श्यामा, थ्व छु? श्यामां उकिया फुक्क कारणं कन। जुजुं खँ थुइकाः इमित छुं मधासे क्वथापतिं झ्याः तय्काबिल। थुकिं यानाः मागण्डी झन तं पिहां वल। तर वं इमित छुं याये मफुनि। अले वं बुद्धयात थःगु नगरं पितिनेगु मतिइ तल। उकिं मिथ्या दृष्टिपिं मनूत मुंकाः धन लोभ क्यनातल। स्व, छिमिसं श्रमण गौतम व वया श्रावकपिन्त नगरय् दुहां वइगु बखतय् च्यः व नोकरतय्सं नानातरं म्हुतु ल्हाकाः थन च्वने हे मछाय्का ब्यु। मागण्डया खँ न्यनाः श्रद्धाहीनपिं दुष्ट मनूतय्सं भगवान बुद्ध देशय् दुहां वयेवं, ए खुँत, ए मूर्खत, ए ऊँसत, ए द्वँत, ए गरात, ए पशुत, छिमित सुगति धयागु गन? सिनाः दुर्गति वनीपिं धकाः न्ह्यःने लाथेपाथे म्हुतु ल्हानाः ब्वःबिल। थुगु असभ्य वचन न्यनाः न्यने मफयाः आनन्दं धाल, भन्ते, थ्व मनूतय्सं तसकं हे म्हुतु ल्हानाच्वन, उपहास व निन्दा यानाच्वन। छाय् थज्याःथाय् च्वनेगु? नु, मेथाय् वने नु। भगवानं धाल, आनन्द, मेथाय् नं अथे हे म्हुतु ल्हात धाःसा अले गन वनेगु? आनन्दं धाल, भन्ते, अनं नं हानं मेथाय् वनेगु याये। भगवानं धाल, आनन्द, अथे जुइगु ठीक मनः। छु गनं वःगु उपहास निन्दा खः, व अन हे च्वनाः शान्त यानाः वने फय्केमाः। आनन्द, थ्व थन थुगु प्रकारं असभ्य म्हुतु ल्हानाच्वंपिं सु? भन्ते, इपिं फुक्कं दास नोकरत खः। आनन्द, गथे युद्धय् वनीम्ह वीरम्ह किसिं उखें थुखें वइगु बानयात फयाच्वनी, अथे हे दुश्शीलपिनिगु कटु वचनयात झीसं नं सह याये फयेमाः। अले थथे धयाः बिज्यात। गथे संग्रामय् धनुषद्वारा प्रहार यानाहःगु बानयात चतुर्म्ह किसिं न्ह्याकथं नं सह यायेत स्वइ, अथे हे जिं नं कटु वचनयात सह याये। छाय्धाःसा संसारय् शीलवानपिनिगु संख्या स्वयाः नं दुश्शीलपिनिगु संख्या अपाः दु। गथे शिक्षितम्ह किसियात संग्रामय् यंकी, शिक्षितम्ह किसि जुजुपिन्सं गइ, अथे हे मनुष्यपिं मध्ये आत्मदमन दुम्ह कटु वचन सह याये फुम्ह श्रेष्ठ खः। सिन्धु देशयाम्ह सल व तःधिम्ह किसि थुपिं शिक्षित जूसां श्रेष्ठ खः। थ्व स्वयाः नं थःत थःम्हं दमन याये फुम्ह श्रेष्ठ खः। थुगु उपदेश न्यनाः आपालं मनूतय्सं धर्म थुइका काल। भगवान बुद्धं आज्ञा जुयाः बिज्यात, आनन्द, छं चिन्ता काये मते। थुगु निन्दा व उपहास तःन्हु च्वनी मखु, केवल न्हय्न्हु जक च्वनी। मागण्डया बुद्ध पितिना छ्वयेगु प्रयत्न फुक्कं असफल जुल। अले वं मनय् तल, जिं गौतम बुद्धयात पितिना छ्वयेगु गुगु यत्न याना, व सफल याये मफुत। तर वया उपासिकापिन्त हासनास मयासें ला छाय् त्वःते धकाः छन्हु जुजु अय्लाः तनाच्वंबलय् लाकाः ककमेसी थासं छ्वयाहःपिं म्वाःपिं च्याम्ह, सीपिं च्याम्ह खा हय्काः, महाराज, थ्व पुरोहितं कोसेली छ्वया हयाच्वन धकाः न्हापालाक म्वाःपिं खाने न्ह्यःने तये हल। जुजुं धाल, मागण्डी, आम खा सुइत दय्के बीत्यना? महाराज, श्यामावती व वया पासापिनि ज्या छुं मरु, इमिथाय् बिया छ्वयादिसँ। जुजुं खः का धकाः चूल सेवक सःताः धाल, ए, छ वनाः श्यामावतीपिन्त थ्व खा स्यानाः तरकारी दय्की धकाः बिया वा हुँ धाल। श्यामावतीपिन्सं व खा हःगु खनाः जिमिसं हिंसा मयाना धकाः खा लित तुं बिया हल। वं व खा ज्वना वयाः श्यामावतीपिन्सं धाःगु खँ फुक्कं जुजुयात कन। मागण्डीं व हे खँ तपं तयाः, महाराज, थौं इमिसं हिंसा याये मतेगु खँ सिल। थथे थ्व हे खा श्रमण गौतमयात दय्काः नकि धकाः धयादिसँ सा। अले इमिसं छु धाइ खनी धकाः धयाः जुजुया मन हीकल। मागण्डीं धाःकथं जुजुं नं चूल सेवक सःताः अथे हे धयाछ्वत। अले वं व म्वाःपिं खात ज्वना वं थें याना वनाः व खा पुरोहितयात तुं बियाः सीम्ह खा कयाः बी यंकल। श्यामावतीं सीम्ह खा कयाः छुं दोष मदु धकाः व खा काल। व चूल सेवक खा बियाः जुजुयाथाय् वन। जुजुं न्यन, श्यामावतीं छु धाल? वं धाल, महाराज, श्रमण गौतमयात जक धायेवं थुकी थ्यंक थः हे वयाः काः वल। अले मागण्डीं धाल, गथे च्वं ले महाराज, थुपिं थौं छिगु वचनयात हे उल्लंघन याये खनाः ग्याःपिं मखय् धुंकल। जिं ला छितः बारम्बार धयाच्वना, थुमि पिने मनू दु धकाः। तर जिगु खँय् छिं भतिचा हे विश्वास मयाः। थथे धाःसां नं जुजुं व खँयात वास्ता मयासें सुम्क तुं च्वनाच्वन। मागण्डीया थःम्हं चुकुलि यानाः यानागु ज्या सफल याये मफयाः आः छु याये माली धकाः चिन्तन यानाच्वन। उदेन जुजुया श्यामावती, बासुलदत्ता, मागण्डी नाप स्वम्ह कलाःपिं दु। इपिं स्वम्हय्सिथाय् न्हय्न्हु न्हय्न्हु हे पाः यानातःगु जुल। कन्हय् वा कंस श्यामावतीथाय् वनीगु पाः खः। थ्व खँ मागण्डीं सीकाः ककम्हय्सित वा थ्वयातःम्ह सर्प छम्ह छ्वया हति धकाः खबर छ्वत। ककम्हं वा थ्वयातःम्ह सर्प छम्ह छ्वयाबिल। उदेन जुजु थः न्ह्याथाय् वंसां नं हथिकन्त वीणा ज्वनावनी। व वीणाय् प्वाः छपाः दु। व हे प्वालय् जुजुं मसीक मागण्डीं सर्प छम्ह दुछ्वयाः स्वानं प्वाः तिना तयातल। निन्हु स्वन्हु तक सर्प दुने तुं लानाच्वन।